सुहागन मन, सांटी के मतलब कड़ी कड़ी जुड़ के बने रहे तेला सांटी कहे। ये दे, जइसे दे कड़ी कड़ी जुड़ के बने हे, तेला हमन डिजाइन में पहने हन, इसने कड़ी कड़ी जुड़ के बने तेला सांटी कहे। तो सांटी के मतलब रहे अइसे मस्त जुड़ के। तो कहे, ये दे बेटी, जइसे कड़ी कड़ी जुड़ के तोर पाँव में शोभा हे बेटी, वइसने कणकण ल तें संजो के राखबे, मोर सांटी के इज्जत ल राख देबे बेटी, ओकर सेती तोर पाँव में सांटी टिकत हों कि माता पिता मन सांटी टिकावन ले। अउ आजकल के मन काय टिकथन? पाइजेब, नित पायल। अउ पायल ल टिक के कथन, ये दे बेटी, तोर पाँव पायल ल टिकत हों, वो जाते साठ सास ससुर ल घायल करके फेर मइके आ जाबे। बिछिया टिके, बिछिया के मतलब समझथो? आज तक नहीं जाने, पाँव बने दिखही कि नहीं? बिछिया के मतलब ये हरे, कभू एड़ी के रिस ह तरवा म चढ़ गे, तोर पाँव ह डगमगाल धरही बेटी, एक कन मोर बिछिया निहार के देखबे, तोर मूड़ के रिस फेर एमा आ जाही, ते लेकिन तोर पाँव नी डगमगाय बेटी, कि बिछिया ल निहार के मतलब कोई बात अगर तोर सास कहाथे, एक कन बिछिया तनी ल देख देबे, मुड़ी ल निहार के सुन लेबे, 5 मिनट के बाद निर्णय करबे, तत्काल निर्णय।